रावण कहाँ बा? ओकरा के आज मारे के बा। रावण के लोकेशन तो ट्रेस हो गइल बा। ए राम जी, लूट हत्या आ दुष्कर्म के आरोप में ओकरा पर टाउन थाना में केस हो गइल बा आ ओकर अरेस्टिंग ला पुलिस प्रशासन रेस हो गइल बा। ए राम जी, रावण के लोकेशन तो ट्रेस हो गइल बा। अभी 5 दिन पहले टेबुल के नीचे से घूस लेत धराई रहे। स्टेशन के पीछे गांजा आ स्मैक पियते पकड़ाई रहे। आ महीना में 20 दिन यूपी के बॉर्डर से दारू के कंटेनर उहे पार करावेला आ जनता के बोका बनाए वाला नया नया स्कीम तैयार करावेला। डोरीगंज में बालू के खेला में मैन ऑफ द मैच भइल रहे। एसपी साहब के कार्रवाई में पूरा थाना कैच भइल रहे। आ नेता लोग के नजर में इस सेलिब्रिटी कहा रहल बा। आ भ्रष्टाचार के मंदिर में रावण रोज पूजा रहल बा। कभी बाढ़ बन के तो कभी सुखाड़ बन के आवता, कभी सिस्टम तो कभी सरकार बन के आवता। आ सुन्नी है कि छपरा के राजेंद्र स्टेडियम में अपना बेटा संगे आइल बा। चली आज फेर से संहार क दी नीमन जतरा पर भेंट आइल बा। कलयुग में गजबे एकर भेष भइल बा। ए राम जी, रावण के लोकेशन त ट्रेस हो गइल बा।